छठी मैया की। Presented by Atul Music. ये भौजी काहे कर तारू हाला, लेटे फेटे घटिया पर सब लोग जाला। सुन ये भौजी काहे कर तारू हाला, लेटे फेटे घटिया पर सब लोग जाला। कैसे समझाई तोह के बताई, नहीं देर भइल बा। से कहरा तानी मेट जी, बोली ना कितना अब कहरा बुरो लेट जी। पूरा सा समय हमके और चाहिए, हमारा से कर जनी नहीं नहीं हो। बतिया के बूझ नाना का के खोज के ने गइल बा। देख जात बाटे हो, हमारा में कहाँ अब देर बाटे हो।